भाई लोग, आज के वीडियो शुरू करने से पहले हम एक बात बताना चाहते हैं। यह वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए है। आप लोग अपनी दिल दिमाग गुर्दा लौड़ा लहसुन में नहीं ले। तो भाई लोग बिना कोनो लड़वा लहसुन के शुरू कर जाए आज के बकचोदी। ससुरा में आवा हो यार भतार दुबारा गइल बा। भाई सब भौजी कैसे कहतारी ससुरा में आवे भतार दुबरा गइल बा। ससुरा में आवे यार लागता कि भतारा से खूबे पेलवाइले बारी, ऐसे इनकर भतारा दुबरा गइल बा। ससुरा में यार के बोलवा के पेलवावा चाहतारी, लागता फेनु से इनका यारवो दुबरा जाइए भैया सब। देखी गर्मी में लागेला एकरा हो जाड़ा। तारा भैया सब भौजी के जोबना में गर्मी में ठंडा लगता। सारा जोबना में गर्मी में ठंडा कैसे लगता समझे में नहीं आवता। करवा के खामा बड़ी मोटे मोटे बा। खतारा सरवा भौजी कैसे कहतारी येरवा के खम्मा मोट मोट बा। ए भौजी तोहरा में जाई तो पूरा चरचरा के फाट जात होई, यही से कहतारू येरवा के खम्मा मोट मोट बा। तोहर येरवा के पातर रहे कि जे ओकरे से खाली पेलवावत रहो, भतरा के नहीं देत तारू। नहीं हो जाइले मन भर खाइले। तारा भौजी कैसे कहतारी कि नैहर जाइले तो मन भर खाइले। लगता कि ससुरा में इनका के भतार पेलते नहीं खेबा, खाली नैहरे में जाकर पेलवावा तारी या खूबे मतलब लारवा चाटा तारी। लगता भतार वाला कोई कामे के नहीं खेबा इनका। हमरो जवानी पूरा गोटे गोटे बा। कहतारी भौजी कि हमरो जवानी बड़ा गोट गोट बा। ए भौजी तोरा के टेंशन नहीं खिलेवे के बा। हमारे कैमरामैन के लंडवा जाई ना तो ओकरो बड़ी मोट बा। उ तोरा जवानी के गोट गोट का पूरा हटा दी, पूरा तू आहू करे लगबू, समझ लो ना भाई सब। आ रउआ सबके अगर हमारे वीडियो अच्छा लागल हो तो लाइक कर देव, शेयर कर देव। अगर अच्छा नहीं लागत हो तो डिसलाइको कर सकता है, हमारा वैसे कोई दिक्कत नहीं बा। और आप लोग हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लीजिए, ताकि हमारे नए वीडियो ना भाई सब आप सब तक सबसे पहले पहुँचे। धन्यवाद, तब तक के लिए बाय।